राम जी सारा ने, मेरी तरफ ते भी एक और नए ब्लॉग में आपका स्वागत है दिल से। उम्मीद करा हाँ तम सारा ठीक ठाक होगा, मैं भी ठीक सां भाई। और काल भी भाई म्हारे जोर की बारिश आई, और आज की जो दिनचर्या रहेगी आपने दिखांदा रहांगा। और मेरी माँ लाग रही सुबेरे सुबेरे काम, तो हमने दिखा दूँ मैं, कदे ना करदी मेरी माँ आराम। देखो जी, सुबेरे सुबेरे मेरी माँ लाग गई से। सुबेरे सुबेरे तो के लागी है भाई, टाइम हो रह्यो है 8 बजे को। और डांगर ढोर को सारो कर दियो है, चारुआं को दूध काढ़ लियो, बिलोवण। और ई मेरी माँ लाग रही से, ये देखो पिलंग ये इसा ए आऊं से भाई। और इस पे ये तीनों चारों टाबर खेले था, ये ऊपर माले कूद कूद की तोड़ दियो उनने, तो यो खोल की छोड़ दे है मेरी माँ इबे। फिर आके वेल्डिंग करवा के और फिर कर लेंगा। तो मेरी माँ के राम राम। मैं तो भाई इब उठी सुहानी, कर लियो सारो काम पहले। यो है तो सुख से गाम को। तो ले भाई माँ, राम राम कर दे। राम राम भाई, सारे भाण भाइयां ने मेरी तरफ ते। और भाई खाट तोड़ दी टाबरां। और इब ने उधेड़ूंगी, पाछे निवार धो के अर खाट ने भरांगा, और आगे वेल्डिंग करवाई लिया भाई। और ये भुंडी लागे थी मन्ने, और काम तो पाछा करूंगी, और पहली पिलंग उधेड़ूंगी भाई मैं यो, ठीक है? तो भाई माँ उधेड़ ले, मामी के नाटा तन। ना। माँ तो बात तो तू न्यू कह है कि भाई उधेड़ांगा भाई, तो मामी तो नाटा थोड़ी सा तन, उधेड़ ले। मन उधेड़ना मन पड़ो, तन तो नाटो तो कोनी उधेड़ो, और कौन दामी? ना भाई, इसी बात तो कोनी, ये मामी ने छेती एक बार कैमरो चालू ना, इतना एकली लाग रही से। तो भाई पूनम, कर दे राम राम। राम राम भाई सारा, मेरी तरफ से भी। अच्छा, तो राम राम कर ली, के कर लियो भाई तै? करियो के ही, बुआरी झाड़ी करांगे भाई। और किमें कोन करे, इबे उठी है? और दूध दाध कढ़वा दियो माँ ने, गोबर गिरवाया ही। हाँ। ये बुआरी झाड़ी कर लिया, फिर सूट सीमा दिन में। अच्छा, दिन में सूट सीमा। तो भाई गोबर गेरया है इसी, और बुआरी बुरी तो ले इसी लिकड़ आई, क्योंकि बारिश आई थी ना काल की, तो उस करके। और मेरी माँ यो काम कर ले सही, इतने मैं तमें दिखा लिया हूँ, मौसी की राम राम करा लिया हूँ। चलो दिखा के लिया हूँ तमने बच्चा के करे हैं। ये देखो भाई, इतरा माले बारिश तै कड़ा झाड़ू लिकड़े थी। एक बार डांगर मान दिया हाँ उरली साइड है, और उसके बाद में करांगा भाई। ये देखो, तो भाई बच्चा तो रोज की यो एक काम, छुट्टियां में पूरे आनंद ले रहे हैं छुट्टियां को। ये देखो भाई, सोरी ये खेलण आ रहे हाड़े। सोरी ये राम राम कर दे बेटा। राम राम जी सारे ने, मेरी तरफ से भी तामी सारे ने राम राम। अच्छा भाई, के बना दी सोरी यो? मंदिर बनाई, भगवान को नाम लिखूंगा। भगवान को नाम लिखा हो? बता भाई, देख ले भाई, बच्चा तो सने भगवान का रूप तो न्यू ही हुए हैं। और मंदिर बना लियो से, देखो कितनो प्यारो बनायो है, ऊपर लाडू सो भी धर की। अरे इस पे भगवान को नाम लिखा है गो सोरी ये। कलाकारी देखो बच्चा की। या मेरी बेटी लाग रही से काव्या। काव्या, तेरे को से बेटा? यो तेरो से? तो देखो भाई, या छोटी सी से ना छोरी, और इसने देखो यो बनायो से भाई। पर सोरी ये को सुंदर है भाई काव्या, तेरे तो। यो भाई काव्या को है। काव्या बेटी, अड़ कोई कोन बेटा, राम राम करिए। ये काव्या, राम राम कर दे बेटी। कोन करेगी? तू राम राम ना करी तो मैं ये तेरे घर फोड़ दूंगी। पहले राम राम कर। फोड़ दूंगी? इबे कर बेटा, सुबह सुबह करया करो, राम राम करी लाडो। ले कर दे, कर दे राम राम जी सारा ने। हाँ, ले ले भाई मेरी बेटी, राम राम कर, ले ले भाई, कैसे गावे की। अरे यो भाई, रुक बेटा, यो भाई युग है, युग, राम राम करी बेटा। राम राम भाई, तो तेरे को से युग है? अच्छा भाई, युग और कशिश मिल के करे हैं, कशिश राम राम कर दे बेटा। राम राम जी सारा ने, एक और नए ब्लॉग में सबको स्वागत है। और युग तो बनाया कोन थो जी, और वो तो जी इसको मैं बनाया। हाँ, तो भाई कलाकारी देखो बच्चा की। ये देखो भाई कितना सुंदर बनाया है कशिश ने, एक नंबर को। मेरो ही देखो सर। हाँ। ना भाई, मन्ने कोन देखो। और ये से लाडू और ये सोरी को हाल देखो के हो रहे हैं। तो गाइस, मैं आते ने भगवान को नाम लिखूंगा, तो मैं दिखा दूंगा। हाँ, तो भाई खेलण दे हाँ बच्चा ने एक बारे, और उसके बाद मैं नुआ देंगा भाई। एक बार सुबह सुबह दो जट्टा मारे ही सुबह, और शाम ने खेल ली ही। और ये देखो, और डंगरा ने बांध रखिया से, तो इबार ने पानी प्या प्या के और इन्हें पीछे बांध दे हाँ भाई छाया में थोड़ी सी देर बाद में। याड़े मौसी जुट रही से। देखियो, यो से भाई वो गोड्डा गोड्डा किचकड़े। और काल जोर की बारिश आई थी म्हारे, आंधी तूफान तो कम थो और बारिश ज्यादा थी। और या भैंस देखो कितनो किचकड़ करे है, और मेरी मौसी लाग रही सै आड़ै बारी काढण कै, यो डांगरां आळो बार दियो सै, और ये बीनण गई है। तो भाई मौसी राम राम कर दे। ले भाई मौसी राम राम कर दे। राम राम भाई सब भाण भाइयों ने भाई, सबके मेरे नाम पे। अच्छा, राम राम। कर लियो काम? लाग रही सूं भाई। के के सलटा लियो तो? भीतर को सलटा लिया ही। भीतर को सारो? हाँ। ये देखो भाई, मौसी ना सारो सलटा दियो है, एकली है। ये देखो कपड़ा। अच्छो, कपड़ा भाभी धो दिया भाई, वा आज दवाई ल्याण गई है। ये देखो भाई, सारो सलटा दियो है मौसी, आज तो एकली जुट रही है, थोड़ो मोटो तो वा करवागी, कपड़ा भी धोगी है। और भाई उरण देखो, या का भी एकली है, और सारो सामान उतरा ही सेट रही जा है, कोन खिंडाऊं बच्चा। और इन तो सॉरी है, कशिश अर युग अर सारा खिंडा दी ही। ये देखो भाई, तो आज तो तमने ये मोटो मोटो दिखायो है, और मेरी मौसी देख्या करे हैं, आन की भाभी और की माँ। तो भाई मौसी आज 2-3 दिन होया कहंदी आनी भाभी ने, पिंकी ने, अक भाई पूजा सारा को मनाई हो तामी पूरे घर को, तो मेरी माँ और देखेंगी। तो आज तो आप इसने दिखाण कोन पाया भाई, क्योंकि आज तो भाई मौसी थोड़ो थोड़ो ही दिखायो है आपने, और पूरी बात पिंकी कह के उतरा, मैं के दीदी सारो सेट कर दे, मिंजी दिखाइयो, मेरी माँ और देखेंगा, तो उस हिसाब ते मैं तमने फेर दिखा दूंगी। और यो देखो भाई ऊपर है, आड़ै चुबारो है ताऊ और का नहीं। तो भाई यो चुबारो सै, और यो देखो अपना ऊपर ते मौसी वा लाग रही सै, बच्चा खेले हैं। ये बड़ो घर है भाई अपनो, और यो अपना घर तो इस तरह की में यो दिखे सै आड़ै। तो ये देखो भाई, छत पर ते कुछ इस तरह से व्यू। और ये देखो बटोड़ा बटोड़ा सारा ये आड़ा अपना भी सै और सभी भाई कर रखे हैं। और ये पानी दिखा आड़ा अपना सारा, मतलब उर्सी है परले एरिया को इन्ने, जो ये इस एरिया को सारो पानी आवे भाई आड़ा नाला को। तो यो जिद है, देखो कितनी हरियाली आड़ै। ये देखो भाई, और देख लियो अपनो घर है, और जो वा उड़ै सी वे दो जना जांदा दिखे ना, दो बच्चा, उड़ै सी कही है भाई, आपने दिखदो को। देखो यो ही है, यो टावर है ना, टावर तो उरली साइड है, यो रोड है, तो सामालो तो अपना बस स्टैंड देख लो जो माई नजदीक है। और ये अपन डांगरा का है, डांगरा आलो बना रखे ने, उसमें ये देखो गेरा तो था पूला भाई, गरम ना हो ये डांगर आराम ते रहवे। फिर याद उन दिन आंधी तूफान आया ने, उस दिन ये सारा भेला हो गया भाई, तो आने सेट करांगा। ये देखो ऊपरली छात सै, ये तो कोन रह रहा भाई, मटका मटका तरा कोन धरे, नहीं तो पहले तो न्यू घड़ा घड़ा धरया करदा पूरी छत्ता पे, मामू और कान तो जमाए धरया करदा। अरे इब तो कोन धरे भाई, तो भाई चालां हाँ पे। ये देखो भाई अपना, ये मेरी माँ लाग रही साड़ी सी। तो भाई मौसी सॉरी आज खातर ही, तड़के दिखाऊंगी तामी ने सारो घर को तारले को टूर। पिंकी और पिंकी आ जाएगी ना जित सारो टूर देंगा भाई मौसी। तो तब तक के लिए राम राम और सॉरी। तो ये भाई बाद में मिलांगा। देखो मैं ये दिखा के ले आई सूं थामी ने सारा, तो राम राम कराई ले आई सूं, इतनी बार में निपटा दियो है मेरी माँ ने। और वह देख लो पूनम लाग रही है। और ये भाई डांगरा का नहीं, यो देखो बडोए है, तो उरली साइड मंजे ही सारा, उरली साइड सारा डांगर मंजे ही। और यो इन्हें देखो चाकी गंडासा ही दिखाऊंगी। तो भाई ये उरण है ना चाकी गंडासा सै, तो मेरी माँ ने कट्ठो चून पीस्या करे, हमारे 15-20 दिन को कट्ठो है। तो ये सेती सेती देखो पीसणो करे हैं, और सेती सेती चून पीसी, सी बे चाकी बंद करी है भाई। देखो ये छोड़ रखी है दम में, और पीसेंगा पाछे। और बोतल तो न्यू खिंडा रखी है, ठंडा आली ही सारी। और ये बाड़ा में साफ सफाई भी कर दिया, हाँ, चून वालो भी काम बन गयो है इस करके। और ये आड़न गे रखे हैं गेहूं गाहूं। तो भाई ज्यादा काम हो ना जितनी ही रह कर है खिंडा मिंडले, तो इग्नोर करियो भाई, यो सब कह रहे हैं न्यू। अरे भाई, पूनम के बना सा को? हाँ, टिंडो बनाई छोड़ दे भाई। अच्छा। तो ये भी उसने धोवांगा बाद में, भरांगा जिद धोई सुखा देंगा। एक बार तो सुबह सुबह इतना काम कोन छेड़ा, अर धो की फेर सुखावांगा। तो मेरी माँ अर पूनम कर ली ही, और आप भी कर लिया। हाँ भाई, कर इतने। आड़ा देखो, साफ सफाई करनी रह रही है इबे, तो मिलांगा आप ते थोड़ी देर में। न्यू के माँ? तो आपी जी नहा लिया सा, और नहा नू की ये देखो भाई, सारा नहा लिया ही। दादो से नहीं बैठे हो, नहा धो की जमा टैन फैन हो रहे आज तो। और नहा लियो भाई दादो भी, और तमने दिखाऊं थी मैं कल। देखो, मैंने को थी ना, जब बारिश आई थी, पानी रोड पे इकट्ठो हो रहे है, बहुत ज्यादा हो रहे थे भाई। इब तो ये बहुत कम है, सूख गयो, गर्मी है जिदे। और लाइट जा रही से, तो दादा बैठे साड़ा आराम ते। ये देखो भाई, यहाँ नीम की छाया में खाट घाल राखी दादा की, और दादो बैठे हाड़े आराम ते। और भाई मैं अर पूनम जावां सां इब गाम में, अपने सूटां की दुकान से, उड़े सूट ल्यावांगा, सूटां का अस्तर ल्यावांगा, फिर दिखावांगा आपने। तो चालां हां इब आपां दुकान में। तो ये देखो जी, पूनम सूट का जुट गई, सूट काटा है। और ये सूट काटण लग गई भाई पूनम। यो मेरो ये सूट है, आपने सीमांगा जिद दिखाई जाऊं छेती छेती। पूनम सीम देगी मेरो, और मैं इतने काम कुम करवा दी सूं मेरी माँ ने। आंधी के कारण पूरा घर हो गया मिट्टी का, भर चुका है। मेरे भाई कह रहे थे गीली मिट्टी हो गई है, थोड़ी सी बारिश हुई, ऐसे बोले गीली मिट्टी हो गई है, खेल ले। मैं खेलना नहीं चाहती थी, मेरी मम्मी बोली ये इतनी प्रीत कर रहे हैं तो खेल ही ले। जब मैं खेलने लग गई 2-3 मिनट, जैसे पकड़म पकड़ाई हो गया, लुकन छुपाई हो गया। और अब ये खेल रहे थे मिट्टी में, यानी कि लड्डू, रसगुल्ले, मंदिर ये बना रहे थे। और ये मैंने बनाए नहीं, इनको तो मैंने बनाए नहीं। मिट्टी में मेरे को पसंद नहीं है ऐसे बार बार खेलना। और अब अंदर चलते हैं। अब वो खेल रहे हैं वहाँ पर, यानी कि मेरी मौसी वहाँ पर सूट सीम रही है, आपको दिखाऊंगी। और सूट सीम रही है तो ये बच्चे हैं युग और शौर्य, ये अभी यहाँ पर आ गए हैं, शरारत कर रहे हैं। आपको दिखाती हूँ मैं मेरी मौसी को। तो गाइस, यहाँ पर मेरी मौसी सफाई कर रही है मशीन की, बहुत दिन हो गए। और नलकी ये ऐसे डालेंगे और बाद में सूट सीमेंगे। मम्मी भी काम कर रही है। देखो मौसी, सफाई कर रहे हो क्या मशीन की? सफाई करूंगा तो सफाई। अच्छा, यहाँ पर मेरी मम्मी आ चुकी है सफाई करने। अंदर की बिल्कुल सफाई हो गई है। ये देखो, मम्मी आ गए। आ गए भाई, कसे से करे आई सारी भीतर की तो। और हमारे तो आज भी बहुत जोर की आंधी आई है भाई। आज तो बारिश तो कोई कोई बूंद थी, पर आंधी तो बहुत जोर की थी। वरना मामी जा रहा था दुकान में कसी से मैं अर पूनम में, और आंधी में आई भाई, कशिश को हाथ पकड़ के ले आई मैं तो, कदे उड़ जा कशिश, बहुत ही जोर की आंधी थी। गाइस। तो भाई सूट लाया था आपी, मैं दिखाऊंगा आपने इबे, इबे दिखाऊंगा भाई थोड़ी बार में। तो डांगर तो दिया से नीर और दूध दाध काढ़े कोनी है। तो भाई कुण गाम में है ना, कुण आप गाम में तरा मार ली जो सिंपल रह है, बताइयो जरूर। कि भाई मामी तो आड़ा ही पाछे जमा सिंपल रहा हाँ, शर्म आवे भाई मामी नै आड़े। तो मौसी देखा के करे है। ये पड्डी के देखो की हो रहा है, सारा के लिकड़ दी साथ। देखो इन्हों खोल दी साथ में तनी बे मार दियो। और तो ये देखो भाई मौसी आड़ा बढ़ रही से, छानी छानी छानन आ रही है। छान ली मौसी? लाग रही से भाई। लाग रही इसकी? हाँ, ये हाँ है। 5, 5:15 को टाइम हो रही होगो। और भाई डांगरा नीरे सिर्फ छानी छान दी है। डांगर तो नीर दिया। और या देखो छानी का कट्टा तरा भर दे, सुबेर खातर भर दे मौसी वे। तो ये देखो गाइस, मेरे भाई आड़े सब्जी की तैयारी करे है। बहुत शुद्ध हमारी यो देखो, हेल्प करण आ रहे है, सब्जी बना देगो। भाई हेल्प तो के करां, इसका पसंद कोनी आवे सब्जी बनाएड़ी तो बनानी पड़ै ने। तो ये देखो भाई, काव्या आड़े जंगल में बैठी है, हवा आवे सै इन जंगल में का ठंडी ठंडी, तो या हवा को आनंद ले रही है। ये इन्हें देखो अपने गैल बटोड़ा बटोड़ा है। है ना काव्या? सोई थी काव्या दिन में? तो भाई काव्या को बर्थडे है 1 तारीख को। अरे मगन हो रही सै बर्थडे खातर। पूरा कशिश बैठी है और सो रही है। ये बेरो कोन भाई के राम कहानी गाऊं आपकी। देखो भाई, विकास भाई लाग रहे हैं सब्जी बनाण के, आड़े चढ़ा दियो सै इसने तेल। और यो भाई और स्टाइल की सब्जी बनावे है। एक तो इसका आलू काटण की स्टाइल देखो, जमा छोटा छोटा प्याज ही जो चीरेगो यो। और प्याज चीर लिए ही, और देखो तड़को लगावण आ रहे है। और ये देख लो, हरी मिर्च चीर दी, टमाटर चीरे ही, और लहसुन लहसुन है, तो यो तड़को लगावे सै। मैं परे नै चल जा सूं, नहीं तो यो इसको छुकण जल जाएगो, क्योंकि यो मैं आड़ा कैमरो रहेगो तो यो आवे कोनी भीतर ने। तो आप ही चालां हैं बाहर ने। ये देखो, मैं ही उरे नै कैमरा लेके ही जिद गयो है रसोई में। 98-99 साल को सै, और तो भी आप चिलम लेके चालेगो, और चाहे कई बार तो हुक्का भर की दे दो, कई बार चा पकड़ा दो, चाहे मना आप ना लेवे, इतना दादा नै रंगत कोनी आवे। देखो, दादा तो भी जवान जवान आदमी है ने, अपना खाटां पर रहे हैं। और यो दादो देख ले हमें, बोलूं कोनी भाई, आड़ा ना दादो बेरा ना के बोल जागो। और आड़ा खिचड़ी चढ़ा दी है दादा खातर, अब टाबर टूबर खा लेंगा मूंग चावलां की। दादो ने बोले, भाई खिचड़ी बना दो, तो मैं खिचड़ी तो बना दी है। और आड़ा चाट चूट चढ़ा राखे सै, ये देखो भाई। और या उरे यही साइड तो आपे अस्तर धो के सुखा दिया ही। और आड़ा पूनम लाग रही सै, चाली पूनम मशीन। बात कर दे, ठीक है, बात। तो कई दिन है वे मामी उरा आवां ना, जिद्दे यान मशीनां ने संभालां हाँ, तो ये मशीन पड़ी पड़ी जाम हो जाए ही, तो इबान की साफ सफाई करी है। और एक सूट तो सन पूनम ने काट लियो है, और ये दोनों की सफाई कर दे है ना, चला दे सै। उसके बाद में मामी तड़के दोनों भाण सीम ल्यांगा मिलके। और देखो गेंदे का कितना सुंदर सुंदर फूल आ रहे हैं। यो रहे एक कितना सुंदर पौधो। ये देखो, ये केले का पौधा है ये, इसे सुथरा फूल आऊं हन का पीला रंग का। ये देखो, तो साफ सफाई ईब करी है, फेर तै बहुत जोर की आंधी आई थी, तो 402, तो आप ही देखो, ईब सारा साफ सफाई करी हट धो धा की। और एक देखो कितना सुंदर पौधो हो रह्यो, वो परलो गुड़ैल को है। और ये उरे भी गेंदा सै, और एक खजूर को पेड़ हाड़ बड़ोए। ये देखो भाई, गामां का नजारा ही अलग सै। तो 6 बज गया ही, वे दूध धार को टाइम हो गयो है। तो मशीन तो ठीक हो गई, पूनम होगी के? दोनों मशीन ठीक हो गई। होगी, तो तड़का सीम देंगा भाई। और आज ये ठीक करके छोड़ दी हैं। और एक सूट तो काट लियो और सारा अस्तर धो दिया था, सुखा दिया ही, तड़के काटांगा लागा दोनों भाण जिद सीमेंगा भाई। और तड़के तो हमने बहुत अच्छो ब्लॉग देखण ने मिलेगो, बतावां कोन भाई, पहले ही सरप्राइज है यो। और इबे मेरे माँ दूध कढ़ा दे है। तो आपने बताऊं, दादा वाली बात बिल्कुल सच है। या दादा हमारा पूरा गांव में और सब तै बड्डो है आदमियां में, तो आदमियां में दादो सब तै बड्डो है। और के नाम है, इब भी भाई दादा ने जक कोन पड़े खाट में बिल्कुल भी, चाहे मामी चाय पानी की मैं रोटी राटी, रोटी खाट पे द्या है ना, तो भी देख लो 100 साल की उम्र होने जा रही है, और तो भी दादा को एक तकड़ो नियम है यो, इतनो बूढ़ो हो रह्यो है फिर भी रोटी तो भाई दादो न्यू कहेगो, अगर रोटी नीचे रख दियो और मैं है ना नीचे बैठ के रोटी खाऊंगो, तो 100 साल की उम्र में भी दादो है ना खाट ते नीचे बैठ के रोटी खावे है। और एक आप ही देखो आजकल आला जो कि बेडां पर रोटी भाऊं हाँ, आप ही ने, आप ही सारा भाई बेड पे कोई खाटां पे न्यू खावा हाँ। और जी आज का ब्लॉग में इतनो ही है, मिलांगा आप ही एक और नए ब्लॉग में। और घर का लाग रही सारा काम भाई लेट हो रहा सा, आंधी आई उसकी वजह से सारो बिचड़ रह्यो है, तो मैं सोची मैं खुद ही कर दी सूं ब्लॉग का एंड। कोई बात ना मो। और आज को ब्लॉग अगर आपने अच्छो लागे सै तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो, और कोई चैनल पर नयो जुड़े तो चैनल ने भाई सब्सक्राइब कर दियो। और मिलांगा पे एक और नए ब्लॉग में, तब तक के लिए मेरे पूरे परिवार की तरफ तै, मेरी तरफ तै, तमने सारा ने प्यार भरी राम राम और राधा स्वामी जी, राधा स्वामी जी।